बता फिर बाबू, के करूँ? भाई, करना के है? असली जो जमीन ली थी बेटा, वा भी तेरी माँ के नाम कराई थी, ये किल्ले भी तेरी माँ के नाम करा द्यां। मैं तो माँ के नाम कराऊँ था, लेकिन वकील तै बात करी थी मैंने, उन्होंने पहली जमीन भी तेरी माँ के नाम है भाई, अर इतनी खरीदी होड़ी जमीन एक आदमी के नाम कराणी ठीक कोनी। कल नै चेक करण लाग गए, इतने रुपये कड़े तै आए, क्यां में दिखाओगे? तो भाई, काम करण लाग रहे तम, थारा बिजनेस रहा बहुत बढ़िया चाल रहा, अपनी इनकम दिखावांगे। अरे बाबू, कितनी दिखावांगे इनकम? उसमें आधी सै, आधी आपां कैश में लेवां हां, सारे खाता में कोनी लेंदे, टैक्स देणा पड़ै है। भाई, बात तो या भी सही कह है, जै कितै पकड़ा धकड़ी होगी तो अगला पाछला सारा ब्याज समेत हिसाब वसूल लेगी गवर्नमेंट। तो वा ए कहूँ ना, इब मैंने सोचा था किसके नाम करावां, उनका बयाना भी दे दिया, रजिस्ट्री आ रही है। ले भाई, तेरे नाम करा ले। ए माँ, वा ए बात सै, मेरे नाम तै तेरे नाम फर्क थोड़ी किमे। तम स्याणे हो, मत के कह सकूं। भाई, तू देख ले फेर भी, तम तो उठो बैठो हो मेरे यार, बाहर जाओ आओ, घूमो। के नाम करा देंगे। जाण दे, डट जा, आज तो बात कह दी, आज पाछे मत कह दिए, के सै उसका आगे पाछे, औलाद ना किमे और। बेटा, हूँ तो ठीक है तेरा फूफा, फिर 2 करोड़ रुपया की जमीन है, काल नै के बेरा लालच आ जा तो बात ठीक कोनी। तो के करां फिर? भाई, करना के है, तू अपना हिसाब देख भाई, तन्नै एडजस्ट करना है, पैसा क्यूकर होया करे। हम तो भाई बूढ़े माणस, इतने पढ़ लिख रहे ना, हमने के बेरा। हाँ, अरे तेरे वकील भी तो सैं यार दोस्त भाई, उन तै बूझ ले कित के सही रहेगा। लो करूँगा सलाह, वो तो न्यू ही कहा था अपने किसी रिश्तेदार के नाम करा ले भाई, और के इलाज है, जो विश्वास का हो। भाई, विश्वास का कोई कोन्या है हमारे। या तेरी माँ ठीक कहण लाग रही सै, उसकी गेल्या बैठक भी इसी माणसां की है भाई, काल नै किमे खा पी के और ऊंच नीच कर दी ना, भिड़ा के दे के मारे जावांगे। कोई ना, चलो फिर मैं वकील तै बात करूँगा। सोच समझ के करिए जो भी करे। के बात, मैं इस घर में कोन्या के? तन्नै कोनी बेरा तू इस घर में सै के नहीं, मेरे तै के बूझै? तो करण तो इसी ढाल लाग रहे हो। जमीन की माँ बाबू तै बात कर ली, मेरे आगे तो जिक्रा ना करया थमने एक बार भी। तेरे तै के जिक्रा करना होता, बड़े बुढ़िया तै जिक्रा करया जा करे। अच्छा, थम न्यू कहो थे अक रिश्तेदारी में जमीन नाम करवा द्यां, रिश्तेदारी में म्हारे घर के कोन्या आते? बुआ नै तो चल माँ नाटगी, मेरी माँ का नाम करवा द्यो। अरे तो तेरी माँ का नाम रुपये कित तै दिखावांगे, तेरी माँ के कित आगे? तो मेरे मामा की जमीन बिकी थी और मेरे मामा ने मेरी माँ तै हिस्सा दिया था, तो वे रुपये दिखा देंगे। या बात तो सही कहा भाई, या बात तो मेरे ध्यान ना थी। हाँ। रुपये तो आए थे ना तेरी माँ खाता में ना? आ रहे हैं रुपये तो, और मेरी माँ तो न्यूए कहती है कि जमीन ले ल्यां इन रुपयां की। अच्छा, अच्छा। फिर तेरी माँ तै बूझ तो ले, कदे नाट जा ना। कित्ते कोनी नाटै, अर मेरा कह्या ओड़ तै कती भी ना टाले मेरी माँ। चलो, मैं एक बार घर क्यां तै बात कर ल्यूँ। तो घर क्यां तै के बात करनी हो थी? रपिये थारे, थारी कोनी चालै के इब? अरे मेरी तो चालै है, बूझनी तो जरूरी हो है। हर बात में सलाह लिए जाओ, बूझो तो इब भी थे थम, के सलाह दी है माँ बाबू ने? दी है कुछ सलाह? अरे नाम तो करा दे तेरी माँ का, और तेरे भाई का तो भरोसा कोनी। तो भाई का के करना है? जमीन जब माँ के नाम रहोगी तो माँ तै बिना पूछे, माँ के बिना साइनां के जमीन इंगन परेन हो जाएगी के? ना, न्यू तो कोनी हो। तो फिर पड़्या रहेगा भाई, और जब आपने चाहिए जब बता दियो, माँ तो उल्टी थारे नाम कर देगी, बता। तो मैं तेरे तै कागज बता दूँ हूँ, तेरी माँ ने बता दिए, वा ले आओगी और कोर्ट में आ जाएगी रजिस्ट्री वाले दिन। ठीक है, तो मैं माँ ने इब्बे कह दूँ फोन करके, आ जाएगी माँ तै। हाँ, बात कर लिए। ठीक सै? ठीक है। ठीक है सर। के करण लाग रही है माँ? ए, कुछ ना करती, मैं तो सानी बे के आई हूँ बेबे। अच्छा। हाँ, तू ठीक सै ना? मैं तो ठीक सूं। म्हारा तो लाइट ने इसे दुखी कर रखे, सब दिन हो गए लाइट जा रही, इन्वर्टर और बोल गया आज तो। हाय, बता, बिना लाइट गर्मी में क्यूकर रहो बेटी? बस पूछे ए ना माँ, कती जी ना बन रही है और काम करण लाग रही हूँ। इब मैं भी सानी बे के आई थी। के करे बेटी, काम घणा हो जा सै अर गर्मी का टाइम सै। अच्छा, इन बातां तो छोड़, हाँ। मन्ने ना एक जरूरी काम है तेरे ते। हाँ, बता के सै? थारे जमाई ने ना जमीन नाम करवानी थी किसी के, और 2 करोड़ की जमीन है। तो जिक्रा तो घणा ही चाल्या था कि बुआ का करा दे, कदे माँ के, तो सारे के नाट गया। और मन्ने तो थारा ही जिक्रा करया है, तो तेरे नाम जमीन करवावांगे हम। ए बेटी, मेरे नाम क्यों करवावे? देख, कदे मन्ने क्याहें लफड़े में गेर दे ना तू, मन्ने कोनी अच्छा लागे। ओहो माँ, अच्छा लागण ने बता, हम के तन्ने कुएं में धक्का देवां? जमीन ने तो नाम करवावां। हाँ। तड़कै कदे किमे चक्कर पड़ता हांडै नै, मुश्किल हो जा। किमे ना चक्कर पड़ता, ठीक सै। अर मन्नै जिक्रा करया था यो तो अक मेरी माँ के नाम करा दो, तन्नै क्यां नै भड़क लेणी है, हम बैठे इब्बे। अर वा बात है, इब्बे इब करवावे हैं, थोड़े दिन में अपने फेर उल्टी नाम करवा लेंगे, ये नजर तो होगी जद। ठीक सै बेटी, तू कह सै तो ले, आच्छी सोचेगी तू, के न्याऊ सोचेगी। और के, अब घरां जिक्रा करण की जरूरत ना किसे के आगे, ठीक सै। मैं ना थारे जमाई तै पूछ के ना नू बता दूंगी के के कागज लेके आणे हैं, अपणे कागज लेके कोर्ट में आ जाइए कल। ठीक है बेटी। ठीक, तो ठीक सै। ठीक है ना तू? हाँ, मैं ठीक सूं बेटा। चल ठीक है तो, हैं? हाँ, अच्छी बात है। चलो, मान तो गई माँ। ले लिए होंगे फ्रूट? फिर लिए क्यां तै कोनी? कहूँ तो था उड़ै ले ले, म्हां खड़ी है गाड़ी। मैंने तो नू सोची उड़ै सही ना थे, गळे गळे केले लागे थे, आगे ले लेंगे, आगे तो हमने गाड़ी ए ना रोकी। उड़ै बहुत बढ़िया मिला रै। शहर में तो खराब मिला ना गळे गळे, और गांव में बढ़िया, बस बढ़िया मिला। थमने तो मेरे तै सुणाण का बहाना चाहिए बस। करवा दिया होगा थारा काम। मेरा के काम करवा दिया? अच्छी भली तरह करके 2 करोड़ की जमीन नाम करवा दी, मेरा ए काम करवा दिया, बकवास फिर करे। नाम नै के थमने दान दे दी, उल्टी ले लोगे? तो उल्टी तो लेवाएंगे फिर, इब तो नाम करवा दी। वो ना बस। काम करवा दिया। इसे बात में राजी कर दिया, डब्बा तो ले जाण जोगे होए कोन्या। कही थी मन्नै, ले ले, मैं ले दूं सबकी, मैं माँ ने ना कह दियो। रोटी बना लिए, भूख लग रही है यार, सुनियो। ठीक। अरे, हाँ माँ। कड़ै गया था? कितै ना, कोर्ट में गया था माँ, रजिस्ट्री थी जमीन आली। तो कह के भी कोनी गया? तू उड़ै घेर में जा रही थी, मैं लेट होण ला रहा था। अच्छा, फिर किसका नाम करा दी? इसकी माँ का नाम करा दी। इसकी माँ का नाम? चल ठीक है बेटा, वो भी रिश्तेदार है। हाँ, वो है तो फिर और कोई था कोनी। हाँ। फिर मैं कड़ै जाएंगे? नहीं। हाँ। ना, ठीक करया। ले, मैं बना दूँ रोटी। हाँ, बना दे। अरे बेटा, यो काम तो तन्नै ठीक कोनी करया। इसकी माँ का नाम जमीन नहीं करानी थी। फिर किसका करांदा माँ? तो रिश्तेदारी खातर तो नाटे नी गए थे हम, तेरे फूफा का नहीं करा देंदे, जब रिश्तेदारी में जमीन नाम करानी थी तो। तो उस दिन बुझू तो था, फिर किसका नाम करांदा, तू बता। भाई, या तो म्हारे भी समझ में कोनी आ रही। तो बस फिर। हैं? फिर के दिक्कत होगी माँ, कित जाएंगे? दिक्कत तो के है? बस तो फिर। माड़ा नू होया करे, आपकी चीज आपके काबू में हो ना, वो ठीक होया करे। उनकी छोरी रही अपना काबू में, कित जाएंगे? रोटी खाओगी के? हाँ, या बात तो सही। रोटी खाओगी तू भी माँ? रोटी ना भाई, मन्नै तो भूख कोनी, चाय पी थी। खा ले, खा ले। तू खा ले। गरम गरम बना। बनवा ले भी, घलवा ले जा। अरे दो रोटी माँ की उगा ले ये। नू बेरा सोणा के नहीं? बेरा कोनी, रसोई में आपे मगन होई रह। ले मैं ले आऊं। जा। वा जीरी लगवा दी कि ना लगवा दी? तो क्यों टेंशन लिया करे सारी बार? तो और कोई लेगा के टेंशन? लगवा दी, 3.5 किल्ले में तो लगवा दी। हाँ। 2 किल्ले और सै। अच्छा। उनके ऊपर भी न कहूँगा, मजदूर करया होगा। ना ठीक सै। कित गया छोरा? बेरा कोनी, उनका मजदूर का हिसाब करण गया था। हाँ, यो काम बढ़िया सै। न्यू कहा करे, मजदूर की मजदूरी पसीना सूखण तै पहले मिल जा ना, तो उस वर्गी होड़ कोनी होया करे, किसे का पेट नहीं दुखना चाहिए। जिब्बे तो अपने मजदूर भाज के आवे हैं। हाँ, टाइम पे पैसा देंगे तो कौन कोनी करेगा? हाँ। ये कही तो दी उसते मैं भाई, वो 2 किल्ले खातर और करे ये मजदूर। ना, ठीक सै। हाँ भाई। वो नहीं होता, रजिस्ट्री के पेपर सै, दे दे, ठाए के धर दूंगा संभाल के। मन्ने धर रखे हैं बेटा वे। माँ, तू मन्ने दे दे। करा की तो ये रहेगी उनने। ठीक है, ले जाएंगे रोड ते। मैं तन्ने पागल लागू सूं के? बावली सूं मैं? पहले अभी जमीन के कागज मेरे धोरे धरे होंगे। माँ, अपनी जमीन तो दूसरी बात सै, नू देख ले किसकी जमीन सै। छोरा सही कहवै है, तेरा ऐसा दिमाग सै, करा कड़ा धर के भूल लगी, इसने दे दे वो कागज। अच्छा, जिसकी जमीन सै वो तो इतना ध्यान धरदा कोनी, उसने तो इतना भरोसा कर लिया, अर थम मेरे तै बावली बताओ सो। बावली कोनी बतांदे, उन्हें इसी जगह टेक के कोई को मुस्टे काट देंगे उसने। आज ती कोई चीज कटवाई भी सै, खोई भी सै, सारा घर मन्ने संभाल राख्या सै इब ताई। क्यां तर जिद्दी बांध रही है तू? कोनी माना बाबू, आज तक मानी है किसी ने। माँ, हम न्यू कोना कहते, तू कोई चीज घर में तै खो दे है, अक धर की भूल जाए, पर वा ए बात सै, डर साचली लागे है। जा अपना हक की जमीन होंदी ना, तो कोई दिक्कत कोना थी। तू न्यू तो देख ले, जमीन किसकी है। जब कागजां में इतनी सी भी उक चूक होगी ना, तो सारा बदनामी हो जाएगी। काला मुंह हो जाएगा बेटा। अरे, तो तेरे बाप की बोली बोलण लग गया। तो सूं तो मेरे बाप की, और किसकी बोली बोलूंगा मैं भी? कदे भी कोई चीज खराब करी हो, घर तै गेर के आई हो, किते और किते धरी हो, तो बता, सारी चीज मैं संभाल दूंगी। ऊपर कोनी आण दे बेटा। ऊपर आण की के बात है? थम तो मेरे दिमाग में फर्क बताण आले काम करण लाग गे। मैं थम के चाहो, मैं बुड्ढी होगी के इब्बे? अरे मेरा सारा दिमाग काम करे सै, सब किमे संभालना आवे सै मन्ने, सोच ना करो थम। तन्ने तो सब किमे आवे सै, अर तू मानने कोनी किसे की। ये जोड़े दो हाथ, तेरा ज्यूकर जी करे न्यू कर। जी करण की के बात है बेटा? तो वो कागज मैं धर दूंगा, तुम्हें दिक्कत है कितने? सुन, मेरे धोरे धरे हैं तो भी वे अपने हैं, और तेरे धोरे धर लेगा तो भी अपने हैं, और किसे के थोड़ी हैं। ना, एक बता तू। तो सुन बेटा, फर्क तेरी बात में। यो छोरा बेईमान है के यो? मैं बेईमान की तो कहंदी कोनी, बेईमान तो आप रिश्ता फालतू के कहेगी? आप ही ने बेईमाना क्यां ने करणा है, बटेऊ की जमीन है, बटेऊ के कागज सै। हाँ, तो कमाल का तेरा जामे होड़ा सै, काट के दर्द नहीं पकड़ावे, ले बेटा धर दे। नहीं पकड़ावे, वो नहीं छुटाता मैं कागज, वो आप काढने पड़ेंगे, मैं लिखे हैं। फिर राजी हो जाएगी, आप काढेगा जी। देख ले, बालकां का काम देख ले, आप भी इसकी ओर बोलो सो। इसकी ओर बोलूं मैं? और के? साची कह दी तो वो इसकी ओर बोल पड़्या। थारी माँ सब किमे मेरे ती संभला के गई थी, ठीक सै, और वो फर्ज मन्ने पूरा पूरा पुगाया सै। ठीक सै ठाडी, धरी रख तेरे धोरे। गजब की नमोणी लाग रही है, आजकल वाले बालक तो सूंघे ही कोनी ने, कदे बीमार कोनी होए खाए ने। भाई राजवीर, मैं तो घर ने गया, तू घर ने ना पाया, मैंने सोची मखा ले एक बार घेर में और देख लूं। तो घर ने ना पाऊंगा तो घेर में पाऊंगा, और कित मरूंगा भाई? भाई। बोल, के काम आया था? मैं न्यू कहूँ राजवीर, पुरानी बातां ने याद कर ले। म्हारी दोस्ती भी थी, अर भाई म्हारा धंधा भी कट्ठा था, हम दोनों पार्टनर थे। तन्ने धोखे ते मेरी पीठ में खंजर मारया है, सब किमे तन्ने कब्जा लिया। मैं तन्ने सही कहूँ हूँ भाई, हिसाब कर ले बैठ के, अर मेरा जो बने है वो मन्ने दे दे भाई, अर नहीं तो फिर मैं कानून का सहारा लूंगा। फिर बोलिए एक बार, कानून का सहारा लेगा। जा, ये घोड़े एरिया में जान पड़े, मन्ने बेईमान बतावे है। शुरू शुरू में तू सारा माल जीम गया, मन्ने तो बाद में बेरा पाट्या सै। निकम्मे आदमी गेली पार्टनरशिप कर ली। गलत मन्ने कुछ नहीं करया राजवीर, धोखा तन्ने दिया है मेरे ती। ज्यांते मैं तन्ने आराम तै कहण लाग रहा हूँ, मेरा जो भी बने है वो मन्ने दे दे। मैं आज भी सारी बात भूल के अर तन्ने दोबारा तै गले लावण ने तैयार हूँ, लेकिन उसकी खातर तन्ने मेरा हिस्सा मेरे ती उल्टा देना पड़ेगा। के कह्या बनवारी, बार बार में मन्ने बेईमान बतावे है? ये ले काट दूंगा, पहले बता दी हूँ। उस दिन बैठे थे ना, एक एक पाई का हिसाब कर दिया था तेरा। मेरे घर में चाल के आया मन्ने बेईमान को बनाने खातर। अच्छा, तन्ने बेरा सारी बात, तन्ने के हिसाब करया था? सारे कागज जाली थे, झूठे दस्तावेज थे तन्ने वे। मेरे झूठे साइन करा कर तन्ने मेरी प्रॉपर्टी के ऊपर, मेरे सारे काम धंधे के ऊपर तन्ने अपना नाम लिखवा लिया था। मैं के जानता कोन्या? मन्ने बेरा है, मैं इस चीज ने साबित नहीं कर सकता, क्योंकि तेरे खिलाफ मेरे धोरे कोई सबूत नहीं है। लेकिन भगवान तै तो डरे, ऊपर वो तो बैठा है राजवीर, उसने तो सब क्याहें का बेरा है। उस धोरे सारे सबूत सै, वो खुद एक चश्मदीद गवाह है। जिस दिन वो सजा देवण पै आया ना, उस दिन माटी में मिला देगा तन्ने, माटी में मिला देगा। एक तो आराम से बात कर, और तन्ने बता दी हूँ मैं, सूधी छिपकली मच्छर घणे खाया करे, वो कर राखी तन्ने। और भगवान की के दूस दे तू, भगवान आजकल सब किमे यो सै, जिस पे यो है ना, भगवान उसके चरणां में सै। सुन गया मेरी बात? बहुत गलत करण लाग रहा है तू मेरी गेल्या। राजवीर, अपने आप ने भगवान मानण की गलती मत करे, नहीं तो एक दिन तेरी गेल्या वा बनेगी। अरे मैं तो फिर भी कोई बात ना, ठीक से जीऊँ हूँ, लेकिन तू तो जीण का भी मोहताज हो जाएगा। तेरे आगे वे हालात पैदा कर देगा यो भगवान। बस फालतू नहीं बोल जाइए, बता दूं तन्ने, लिकड़ जा आड़े तै, ना टांगां ने तोड़ दूंगा, पहले बता दूं। आया भगवान की दुहाई देने वाला, बेईमान किते का, मन्ने बेईमान बता, भगवान ने न्यू कह, भगवान देखेगा। आया आड़े चौधरी किते का, मूड खराब कर दिया। कुलदीप। हाँ बाबू। अरे बेटा, नाश हो गया। के बात होगी? सब किमे बर्बाद हो गया। के बात भी होगी बाबू? राजवीर सै ना? हाँ। उसने धोखे ते मेरे साइन ले लिए, और जो भी काम धंधा के कागज थे ना, सारा के ऊपर करवा के मेरे साइन, सब किमे कब्जा बैठा वो। आज के दिन मैं रोड के ऊपर आन खड़ा होया, मेरे हाथ में आज कुछ भी कोन्या बेटा, सब किमे उसके कान्या चल्या गया। बाबू, मैं तो शुरू में नाट्या था, पार्टनरशिप ना करे, अपना एकला कर ले। हाँ। नै तो कही थी, पर मन्नै मानी तो कोन्या। मन्नै न्यू सोची कोई बात ना, भाई सै, गेल पढ़ रह्या सै, बचपन का साथ सै, साझी राख ल्यूं हूँ इसनै। मन्नै के बेरा था, यो न्यू सहज सहज करके मीठा बोल के नकली कागज तैयार करवा जागा अर एक दिन गलती तै मेरे पीठ में मार के धोखे आळा छोरा सब क्याहें नै अपणा नाम करवा जागा। इब के करां भाई? इब करण नै के रह गया बाबू? अरे भाई, तू बता मन्नै बेटा, तू तो जाणता होगा किसे नै। अरे चार माणसां नै बुला भाई, छह भाई रोळा झगड़ा, पुलिस, कोर्ट कचहरी। अरे भाई, किमे लिखा पढ़ी करे तो किमे होता हो बेटा, कुछ तो करां। तू न्यू कहणा रै बाबू, दस्तखत करवा लिए थे तेरे, फेर के रह गया? कुछ भी ना कर सकते फेर तो आपां। फेर इनका कोई भी इलाज कोन्या भाई, फेर के इलाज हो उसका? सब क्याहें नै वो अपणे धड़ में धर के बैठ गया। मेरे बेटे, तेरा हक था वो, सारा का सारा उसने जीम लिया। तन्नै मेहनत करी थी, मन्नै मेहनत करी थी, के रह गया म्हारे धोरै, के करां इब? इलाज तो सै बाबू, खामखा रोळा रपदा होगा बाबू, अर रोळा रपदा में मारया जागा। अरे ना बेटा, इसी बात नहीं करया करते हैं। धमकियां तै बात बण जाए अर वा एक अलग बात सै, न्यू मारणा ना भाई। जो उनके हाथां तेरे किमे हो गया तो मैं मर गया, अर तेरे हाथां तै उसके किमे हो गया तो मैं और पहल्यां मर जांगा भाई। रोळे रपदे में कुछ नहीं धरया। इसका तो भाई कोई और समाधान लिकड़े बेटा, अर कै फेर बात नै भूल कर अपणा कोई और धंधा छेड़या जा। धंधा तो यो ही करणा पड़ेगा बाबू, इसे में लिंक है, दोबारा जोड़ांगे, कोई बात ना। हाँ भाई, पैसे, अरे जो किमे भी था, सब किमे वो ही तो था। इब उसतै न्यारा बेटा मेरे पै सिर्फ ही घूरी तै न्यारा कुछ भी कोन्या रै। कित तै ल्यावांगे पैसा? कोई ना बाबू, वो 2 किल्ले लिए थे, बेचांगे, और के करां। वो तो भाई तन्नै नाम करा राखे हैं तेरी सासू के। तो के बात होगी बाबू, बेच देंगे, अपणे तो सैं, फेर कमा लेंगे रुपये, फेर ले लेंगे जमीन। बेटा तू समझदार सै, तन्नै बेरा सै, लेणिया भी तू था, अर भाई देणिया भी तू है। यो काम तन्नै ठीक लागै है तो बेटा यो काम कर ले, अर तगाजे तै अपणा कोए काम धंधा बेटा खड़ा कर, ना न्यू तो बेटा माटी फाके मारण की नौबत आ जाएगी, के करांगे? कमा लेंगे बाबू, कोई बात नहीं, टेंशन ना ले। के कहो थे? किमे ना, एक बार तेरी माँ तै बात करिए। क्यों? वा जमीन बेचनी पड़ेगी आपां नै। इब के हो गया? वो पार्टनरशिप में काम धंधा कर राख्या था, बाबू का यार दोस्त था बचपन का, वो धोखा कर गया, कागज कूगज अपणा नाम करा गया वो। इब दोबारा काम धंधा करणा पड़ेगा, रुपया की जरूरत तो पड़ेगी। तो फेर इन पर इन तक कौन सा जाके जमीन नै बेचणी जरूरी है? तू पागल सै, मन्नै समझा है। न्यू काम चल जांदा, फेर क्यां नै कहंदा तेरे तै? मैं तो न्यू कहूँ थी कि जमीन तो काम आ जावे, रुपये तो फेर बरते जांगे, बिजनेस का के भरोसा है, टोटा हो नफा हो, जमीन और जाती रहेगी। तो फेर के करां? तो बाबू नै कह दो, बाबू की भतेरी जानकारी है, इंगन पर इंतर रुपये ठा के नै कर लियो बिजनेस। तू उठवा दे नै फेर, कित तै उठेंगे भाई? धर के रही किते? मेरी जैसी जानकारी हो तो मैं क्यों माथा मारूं हाँ, थारी? बस तो फेर इतना ज्ञान ना देवे। तेरी माँ तै बात कर ले, बात खत्म। बेचनी सै 2 दिन आगे पाछे, न्यूए ली थी, जेड़ा उसमें काम आ जाएगी, के करांगे उसका? तो 2 करोड़ की जमीन है, अर इब तो मनमाने रेट और बढ़ रहे हों, मेरा तो जी और बळेगा। फेर के इलाज उसका, जी बळेगा तो? कुछ इलाज। काम धंधा करणा पड़ेगा, बिना काम धंधा ना सरै। बेरा मन्नै, करूँ मैं माँ तै बात। हाँ, तेरी माँ तै बात कर ले, कागज मंगा ले, बेचांगे। ठीक सै। ठीक। आज तो मेरे पायां में घणा दर्द हो रहा है बेबे। फिर गोली ले ले माँ, हो जाएगा आराम। इसी गर्मी में कड़ै गोली ले लूं बेटी? कोई ना, मैं दाब दूंगी। माँ। हाँ, हाँ बेटा। ले, छोरी का फोन आ रहा, सुविता का। अच्छा, हेलो। के करे थी माँ? ए किमे ना, आज तो मेरे पायां में दर्द हो रहा है बेबे। के बात? बेरा नहीं, मैं तो राम जाणे के बात सै अर के नहीं, समझ में ना आती। फिर गोली दवाई ले ले। गोली तन्नै बेरा सै बेटी, कोनी सुहावै तेरी माँ नै। मन्नै तो एक काम खातर फोन करया था। हाँ बता, के काम था? वो जो थारे जमाई नै जमीन नाम करवाई थी ना थारे। हाँ। तो वो जिस दोस्त गेला बिजनेस करया था, उन्नै तो धोखा दे दिया, सारे रुपये लेके भाज गया वो। अच्छा है। और तो इब ये न्यू कहा कि मैं अपणा न्यारा बिजनेस करूंगा, तो वा जमीन बेचणी पड़ेगी। बावली हो रही सै के तू? जमीन बेचण की हो सै? दुनिया तो खरीद खरीद गेरै सै अर थम बेचण की सोचो सो, गलत बात सै बेबे या तो। तो माँ, ये बात मन्ने समझा ली, पर कोन्या मानता, नू कह क्यांए ना रह्या हाथ पल्ले, कड़े तै बिजनेस करूंगा। अरे बेबे, मैं तो थारा ही अच्छा सोचूं हूँ, आगे तेरे बालक चिलक होगा, थारे ही काम आओगी, और मन्ने के करणा सै बेबे? के करूँ माँ, मैं तो दोनों ओड़ तै फंस गई। हेलो। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था बेबे, तू दाऊ सुथरी ढाल समझा दे जीजा ने, ठीक सै? तू समझाओगी तो उसके समझ आ जाएगी। समझा लिया भाई घणा ए, पर नू कह क्यांए कोन्या रह रह्या। वो कह्या करे ने, लुगाई ते सुई ते भी घर ने ढा दिया करे। अर तू बेबे इसने इसे तरीके से समझा, अक ये कोई और काम धंधा कर ले, घणे रुपये ना लागे, क्यां खातर बेचनी पड़ेगी जमीन? देखूंगी भाई करके बात, मैं भी नुए चाहूँ या जमीन रहे रहे, क्यों बेची। हाँ ठीक सै बेबे, कर लिए बात। चल ठीक है तो। ठीक है। ठीक है। के बात होगी, के कह थी? जमीन की कह सै, नू कह सै वा जमीन मेरे नाम नहीं करवा राखी सै। के बातचीत चल रही है? बातचीत के चला थी बाबू, छोरी का फोन आया था। कविता का? हाँ। के कह थी? वो बटेऊ का के नुकसान हो गया होगा काम धंधे में, तो जो जमीन मेरी माँ का नाम करवा रखी है, उसने बेचने की कहे है। न्यू कहे भेज दियो इसने, साइन कर जाएगी। वो छोरी है भोली, अब उन्हें बहका ली होगी वा, जमीन बेचण की हो रही। या बात मन्ने समझाई सै, बेटी जमीन नहीं बेच्या करे, जमीन तो के कद काम आ जा। अर इतनी इतनी महंगी जमीन बेच के ना फेर बिजनेस शुरू करे, फेर घाटा हो गया, फेर कड़े बड़ांगे। अर वो भी जमीन के रेट तो आगे आगे बढ़ेंगे। हाँ, या ही बात सै। छोटा मोटा काम कर लेगा अपना, जरूरी थोड़ी है। तो मेरी बात क्यों नहीं कर रही सुनीता से? कोई ना, सांझ ने फोन कर, तू कर लिए। हमने तो बतेरी कह दी। अभी भी समझा तो दी, समझाई तो सै अक बेटी जमीन नहीं बेचनी। मेरी बात कर रही हूँ। हाँ, कोई ना, फोन आओगा तो आप कर लियो बात, ठीक है? वो जमीन बेचने की होगी। ठीक सै माँ, अब तू भी ध्यान रखिए। कदे जा खड़ी हो, बटेऊ का फोन आंदे ही। अरे इसी बेटा मैं बावले कुत्ते ना पाड़ राखी, जो भी करूंगी थारी सलाह लेके करूंगी। अर बावली सै वा, उसका समझ में आ जाएगी तो बढ़िया सै। तेरा हो लिया दिमाग खराब। अर वो कागज ठा के ना, अरे प्रवीण ने पकड़ा दे। मन्ने तो बहुत ही उसे दिन पकड़ा दिए थे, मन्ने के मैंने कब्जा कर रखा उन पे, ठीक है? संभाल के तो रखे अलमारी में। हाँ। हाँ तो कोई बात ना, ठीक सै, देख लेंगे जो करो होगा। ना ना बेटा। देख रखा हूँ, कागज लेके तेरे धोरे धर ले तू। और मेरा धोरा धरे, ओड़ा धरे, बात एक है, उस अलमारी में मैं धरने हुआ है, उस अलमारी। लुगाई पता ही है, ऐसा ऐसा वो है, समझा कर तू मेरी बात ना। ठीक सै बाबू, ताली मैं ले लूंगा उस अलमारी की। हाँ। चाय बना दे। जाए, चाय बना ले आए बहू। अरे दो बात करनी थी, 1 घंटा हो गया तने। तो के जोर पड़ गया, बात भी ना करूँ इब? तो वह बुझू ना, दो ही तो बात थी। नाटै है बात है। नाटै है? तो सही है कह वा भी, और सही है सलाह दे थी। नू कहती काल ने थारा बालक चिलक भी होवेंगे, थोड़े खर्चे होंगे। कोई तो जमीन ले लेके गेरा करे, थम बेचो। मन्ने तो के कही थी, समझाई होगी सारी बात है। मन्ने भी समझा दी सारी, और थारी बात समझाण में और घर के समझाण में बहुत फर्क है। मन्ने तो उन्हें की बात अच्छी लागी। अरे तो उनकी थोड़ी है जमीन यार, किसी पे भी बात करे तू। बेरा मन्ने जमीन थारी ए है, फिर के करोगे बेच के जमीन? हाँ। ना कोई जरूरत, कोई बिजनेस बाजनेस करण की, अपने खेती कर ल्यो। खेती में क्या हुआ रे? 4 किल्ले हैं, क्या हो जाएगा उनमें? खाण जोगे क्यों होंगे? कोई बात कोन्या, खाण जोगे तो होंगे, और उस जमीन के आगे ना रेट बढ़ेंगे। अच्छी ये बात है, इब तो 2 करोड़ की दी, आगे 4 की होगी जब बेच देंगे। मन्ने ना कमाणी इतने करोड़, ठीक है? री माँ ने कह दे, मैं तारीख बता दूंगा, तड़के परसों में आके ना रजिस्ट्री करा दे किसी का, जिन्हें बेचूंगा। बता रखी है तारीख तूरीख, कोन्या आवे मेरी माँ, और कोन्या करे जमीन नाम। क्यों? क्यों का क्या मतलब होवे है? कह दी जब कह दी, क्यों करवाई थी पहला नाम? जरूरी थी करवानी? अपने करवा लो। तैं कह थी। तो भले खातर कहूं थी, अरे भी थारे भले खातर कहूं हूं। मन्ने ना करवाना भला, ठीक है? ना करवाना ना, तो हमने कोई मतलब कोनी। इब तो वा जमीन नाम होवे कोनी, इब तो मेरी माँ के नाम रहोगी। जब उके रेट बढ़ जाएंगे, जब हम आप बेच देंगे। मैं खामखा धर दूंगा तेरे, कहीं फालतू बोलेगी तो। मतलब जमीन खातर ही मेरा धर भी देगा? तो पागल बात करने ला रही तू। अरे जरूरत सै रुपया की। तो मेरी गेला बहस ना करे, जरूरत है तो ठा लो अपने किते ते ब्याज पे। तू ले दे ना फिर मिला तू। बता तो मिला रुपये। तो जमीन बेचे तो पूरे पाट्या के रहगे, दुनिया का घाटा हुआ है। कोई बात ना, कोना बेच दे। तेरी माँ तै फोन कर, ले। लो, 20 लाख रुपए चाहिए बटेऊ नै, जा, काम करेगा, कर फोन। तो वे कड़े तै देंगे 20 लाख रुपये? वे कड़े तै देंगे, हैं? चमन नहीं देण नै सै कोनी छड़ा का पाछा है। मेरी जमीन बेचण कोन दे। तो मेरे थप्पड़ मारण का कौन सा मतलब है? और कोनी देते जमीन, और मैं भी जाऊंगी अपने घरां, बसा ले अपना ढूंढ। थारे मन में लालच आ गया सारा का। हराम का चाहिए, छोड़ूं कोन्या पर मैं। कितने घाटे को लाग रहे, ये बहानेबाजी करे हैं और न्यू सोचे हैं कदे जमीन ना तुड़वाऊं नहीं है। बेईमाना तो सच ही आ रहा है जी, 2 करोड़ के 2.5 करोड़ हो गए। 2 या 3 महीने तो होए हैं और इतने दिन में इतनी कीमत बढ़ गई, आगे तो और बढ़ेगी। बात तो सही कहवै है, तै भी बता किमे रै, वो गुटर गुटर सुणन लग रहा। किमे कोनी बताणी बाबू। और फिर उड़ै कन मन्नै सुणी, हाय बे भी लिकड़ेगा इबे। ए माँ, तो उड़ै किमे लिकड़ता हो। हाँ। कितने जमीन नाम कोन करवाणी। अर मैं भी जाऊँ सूं, ये दुकान की चाबी भी मैं ही ले रहा हूँ। अच्छा। हाँ। जा तो दुकान संभाल भाई, वार हो जाएगी फिर। रोटी टाइम तै पहुंचवा दी पापा। ठीक सै। बबीता। सॉरी। तू चाणचक दी क्यूकर एकदम तो? आणा पड़या चाणचक, और के करूं? राजी सै? राजी होती तो के नू आती माँ, आच्छी बात करे तू भी, और आच्छी जमीन नाम करवाई, मेरे जी नाराज से हो रहे हैं। किमे बात भी होई होगी। अगला नू कह जमीन तुड़वा उल्टी, और माँ तुड़वाती कोन्या, मैं कौन से कुएं में पड़ूं जाके? ए, कोई बात भी होई होगी। और फिर मन्नै के लोभ है, मैं भी तेरे फायदे की सोचूं हूँ। तो तू सोच ले सविता बेबे, उसका रह भी के रहा है? वो बिजनेस करया था, उसनै वो साझे आला खा गया। इब ये जो रुपये बच रहे हैं, ये तेरे ही काम आवेंगे। बेरा मन्नै, थम तो सारे मेरे फायदे की सोचो, उन्नै तो काढ दी मैं घर तै, और थप्पड़ मारे मेरे। काढ दी तो काढ दी बेबे, तेरा बाप जीवै, तेरी माँ रही, तेरा भाई रहा, तेरी भाभी रही, ना बनाड़ा है इस तरह। तेरा ही घर है, आराम तै रह। बेरा भाभी इस बात का तो। अर तेरे करोड़ां की जमीन रही, तन्नै के लेणा है? क्यां नै नंगड़ा का जाणा है? हो लिया जो होणा है बेटी, इसनै चाह पाणी प्या दे, जा भीतर ले जा। अर घणी टेंशन ना ले बेबे, हम अपने आप देख लेंगे जो हमने करणा है। Our phone कर बटेऊ धोरै, our phone कर कर आड़ै बुला ले। ठीक सै, नू कह आज जमीन नाम तुड़वावांगे तेरी। ठीक सै माँ। हाँ। फिर आज तो दाऊं सुथरी ढाल जमीन नाम तुड़वा द्यां उसकी। हाँ। बुलाऊं उसनै। थोड़ा सोच समझ के ना। टेंशन ना ले बाबू तू। हाँ, तो कोई जल्दबाजी कर लो कदे किमे। ना, ना, जल्दबाजी करण में के धरया सै? सोच विचार के काम करया जागा। ये छोरी आ रही है, इतने आले दिवाले साफ कर लिया। परवीन। ये ख्याल हो रहा। नमस्ते। नमस्ते बेटा, परमात्मा खुश रखे। कड़ै सविता? सविता भीतर है। सविता है, सविता। वो जमीन क्यां तै नाटो थम? के करेगा जमीन का? के करूंगा? फिर हाँ। ये रागड़ चालू हो गई के? घर नै आए नै वार कोनी हो, बैठा नै चाह पाणी पी नै, जमीन नाम तुड़वा दें तेरे। तो जमीन मेरी है, दिक्कत के थारै बेचण में? हाँ, तो तुड़वा देंगे। वा जमीन ही मेरी बेटी की है। माँ। तेरी कोनी। माँ, कोई बात कोनी, तुड़वा दो जमीन, अगला मांगे है तो अपनी दे देंगे थारी जमीन, हमने कोई जरूरत ना। फिर कहण दे क्यों ना, तेरी माँ तो आड़ै तो खड़ी है। कह दी हमने, कर देगी साइन। आगे बालकां का भविष्य के है? वो मन्नै देखणा ना। पकड़। परवीन। परवीन। जमीन दो फिर। जमीन दो। परवीन। सविता। चुप हो जा छोरी। घणी ना बोलो, चल भीतर। 6 करोड़ ले ले, 6। 3 करोड़ में काम कोन चालै तेरा। चल चुप हो जा। एक काम करो, ये पेड़कला खोल के ना, आड़ै गेर दो, पेड़कला मत पड़ गया। सही कहे बाबू। हाँ, आओ, चलो नू। आओ। मन्नै पहले कही थी, अक इसनै रास्ता में ले जा अर किते उड़ै खुआ प्या दिए, तन्नै भी आड़ै कांड करया सै। इब के करां? कोई टेंशन नहीं। आजा। कुलदीप है? कुलदीप है? कुलदीप है? मेरे बेटे का। कुलदीप रे। बेटा। यो के कर दिया तुमने मेरे छोरे के? हमने किमे कोनी करया, पैड़ा में तो पड़ गया यो। झूठ मत बोले। पैड़े में तो पड़ा, फिर इसके सर पर लागी होती। अर तो किते को खून खान तो कोनी आ रहा इसके? इसके खून चोट लगी है। मन्नै कहो, मन्नै साची बता दो, मेरे छोरे का तुमने क्या कर दिया? हम के झूठ बोलां हां? झूठ बोलने लग रहा है तू। किसी बात करे है मौसा, म्हारी के बाहण कोन्या या, हम क्यों करांगे यो काम ही? अरे जी, इसी बात करो, हम के म्हारी बेटी का आप सुहाग उजाड़ांगे? हमने के अच्छा कोनी लागता? मैं बेटा तै बढ़ के मानूं सूं इसने। कै दिन हो गए इस जमीन पर रोला माच रहा है। अर आज यो कह के आया था घरां, बोल्या, "माँ, मैं ओड़े जाके आऊं हूँ।" मैं कोनी मानदी थारी, जरूर तो हमने मारया है यो। तेरा कहने का मतलब के है मौसी, हमने मार दिया? हाँ, थमने मारा है। थोड़ी मोटी नहीं, पूरे 2 करोड़ की जमीन थी वा, और जमीन के लालच में तने अपना ही जीजा, अपना ही जीजा मार दिया तने। हैं? के करो चौधरी साहब, के विश्वास भी होया करे किमे? थारे ऊपर विश्वास कर लूं के मैं? हाँ तो ना करे। अरे यही सुनना चाहो थे ने? हाँ, हमने मारा है। थोड़ा कम बोल रहा है। इब कर लो थारे जो कुछ हो है। तमने मारा है ना? अर तो मेरा बेटा मरया है, तमने छोड़ूं कोन्या, बख्शूं कोन्या तमने। हाथापाई तो करो ना, जो तमने कानून कार्रवाई करनी वा कर लो। हाँ, कानून कार्रवाई तो करांगे, तम सारे के सारे जेल में चाकी पीसोगे ना, जद बेरा पटेगा तमने। घरां बुला के जमाई मार दिया। अरे हाय निरभाग, तन्ने तो शर्म आनी चाहिए थी। तेरा तो यो घर आला था, तन्ने सात फेरे लिए थे, तेरा कुकर मंदा प्या इसने मारण ने। अरे इन माँ बापां के सहारे तेरा गुजारा कोनी होवे, तेरा तो सब किमे यो ए था। जोखिम था, म्हारे घर का जोखिम था, वो सारा तेरा ही तो था। निरभाग, न्यू तो देख लेती, तेरी माँ तो 30 साल तक अपना बसाए बैठी सै, अपने हाथां तने अपना घर उजाड़ लिया, इब के हासिल कर लेगी उड़े जेल में जाके तू? स्याणा, क्यों इनके गेले माथा मारे है? ठा ले चाल अपने बेटे ने। अबे, क्यों ले चालूं? मैं ना लेके चालूं, ये तो पुलिस आओगी, कानूनी कार्रवाई होगी, मेरे बेटे का पोस्टमार्टम होगा, अर बेरा पटेगा मेरे बेटे की मौत होई क्यूकर। अर फेर यो जो पगड़ी बांध रहा ना इज्जत का ठेकेदार, इसने जेल होवेगी। अर गेलिया शराफत का चोला ओढ़े खड़ी है, कितनी सुथरी लागण लाग रही। अर इसने जमीन के पैसा के लालच में अपना जमाई मार दिया, मेरा बेटा जीता मार दिया। सारां की, सारां की जेल कराऊंगा मैं, सारां की जेल कराऊंगा बेटा। तन्ने नुआ नहीं मरण दूंगा मैं, तेरे गेला न्याय करूंगा, इंसाफ होगा तेरे गेला।